कीर्तन। गुरुब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। मन्नाथ श्री जगन्नाथ मद्गुरो श्री जगद्गुरो ममात्मा सर्वभूतात्मा तस्मै श्री गुरवे नमः। अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरवे नमः। अखण्डमण्डलाकारं व्याप्तं येन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरवे नमः। स्थावरजङ्गमं व्याप्तं यत्किञ्चित् चराचरं त्वं पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरवे नमः। चिन्मयं व्याप्तितं सर्वं त्रैलोक्यं सचराचरम् आश्रितं दर्शितं येन तस्मै श्री गुरवे नमः। चैतन्यं शाश्वतं शान्तं व्योमातीतं निरञ्जनं नादबिन्दुकलातीतं तस्मै श्री गुरवे नमः। उकारं च गुणोतीतो रूपातीतो ऋकारः गुणरूपविहीनत्वं तस्मै श्री गुरवे नमः। त्वं पितो त्वं च मे माता त्वं बन्धु स्वं च देवता संसारप्रीतभङ्गाय तस्मै श्री गुरवे नमः। न गुरोरधिकं न गुरोरधिकं न गुरोरधिकं न गुरोरधिकं शिवाशासनतः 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 शिवाशासनतः। संसारं सागर समुद्धरणैकमन्त्रं ब्रह्मादिदेवमुनिपूजितसिद्धिमन्त्रं दारिद्र्यदुःखभवरोगविनाशमन्त्रं वन्दे महभयहरं गुरुराजमन्त्रम्।